हमरा प्यार भ गेलो। अनजाने शहर में मुजफ्फरनगर में इकरार भ गेलो। कि बतैयो तोरा मम्मी गे हमरा प्यार भ गेलो। कि बतैयो तोरा मम्मी गे हमरा प्यार भ गेलो। कि बतैयो तोरा मम्मी गे हमरा प्यार भ गेलो। अनजाने शहर में मुजफ्फरनगर में अनजाने शहर में मुजफ्फरनगर में इकरार भ गेलो। कि बतैयो तोरा मम्मी गे हमरा प्यार भ गेलो। कि बतैयो तोरा मम्मी गे हमरा प्यार भ गेलो। वाह क्या बात है, बहुत बढ़िया। बेंजो वाले कहाँ गए? घूमे रहियो हमें के मम्मी नौकरी के तलाश में। वाह क्या बात है। हेलो तनी लड़का कहे छे घूमे रहियो हमें के मम्मी नौकरी के तलाश में। वाह ऊ दीवाना कॉलेज के साथी पढ़ रहो क्लास में। हेलो हाय कहल को बाय बाय कहल को हेलो हाय कहल को बाय बाय कहल को नैनाचार भ गेलो। कि बतैयो तोरा मम्मी गे हमरा प्यार भ गेलो। कि बतैयो तोरा मम्मी गे हमरा प्यार भ गेलो। कि बतैयो तोरा मम्मी गे हमरा प्यार भ गेलो। कि बतैयो तोरा मम्मी गे हमरा प्यार भ गेलो। कि बतैयो तोरा मम्मी गे हमरा प्यार भ गेलो। कि बतैयो तोरा मम्मी गे हमरा प्यार भ गेलो। लीजिए कि बतैयो तोरा मम्मी गे हमरा प्यार भ गेलो।